टंडोलियार खां रिपोर्ट करे रहियो आहे नूर अली बहराणी। टंडोलियार बुकेरा शरीफ में 6 महीने अॻु क़त्ल थी वियल औरत जी पोस्टमार्टम रिपोर्ट न मिलण ख़िलाफ़ वारसनि जो एहतजाज। ॻोठ मूसा ख़ान सोलंकी में 6 महीना अॻु केले जे फसल मां औरत जो लाश जो हथ आयो हुयो। वाक़े जी जांच रिपोर्ट ऐं पोस्टमार्टम रिपोर्ट न अचण ख़िलाफ़ वारसनि एहतजाज कयो। 6 महीना गुज़री चुका आहिनि पर असांखे पोस्टमार्टम रिपोर्ट न पई ॾिनी वञे। 40,000 बि ॾेई चुका आहियूं। असांखे पोस्टमार्टम रिपोर्ट न ॾिनी वञे त जीअं मक़तूला जे खून सां इंसाफ़ थी सघे। ॻोठ मूसा ख़ान सोलंकी में केले जे फसल मां 6 महीना अॻु 45 साला मिसमात अरबाब ख़ातून जो लाश हथ आयो हो। वारी जे पोस्टमार्टम रिपोर्ट ऐं जांच रिपोर्ट मुकमल न थियण ख़िलाफ़ संदसि वारिस मुड़ुस मोहम्मद उर्स वल्द करम अली समेत शाहिद अली मुख्तार अली नूर मोहम्मद इमदाद ऐं ॿियनि एहतजाज कंदे चयो त असां शक जी बुनियाद ते कुझु माण्हुनि जूं गिरफ़्तारियूं बि करायूं हुयूं पर शाहिदियूं न मिलण सबबि खेनि आज़ाद कराए छॾियो। हुननि सिहत वारे वज़ीर मैडम असरा पेचूहो ऐं DHO टंडोलियार खां मुतालबो कयो त असांखे जल्द खां जल्द पोस्टमार्टम रिपोर्ट ॾिनी वञे त जीअं असां सां इंसाफ़ थी सघे।